भरेगो कोनी याडी? 1 वर्षे। तो 1 वर्षे हेगो। आज पेलो पुण्य स्मरण माता माऊलीरो। करण बेटा कतरा छे? तो एक बेटा, बेटी, वा, एक बेटा आणि पाच बेटीरो कुटुंब माता माऊली आताणी लाई। आणि जन वोर अन्न पाणी सरगो माऊली ज्ञानोबाराया कच, जाऊन सरे पुण्याची पावटी, सवेच उतरे इंद्रपणाची उटी, येऊ लागती माघारा मृत्यूलोका। करण दादा रे, हा, हा। 1 वर्ष हेगो माता माऊलीन जान। वा। अन धर्मराजारे घरेती आज वोर ये घरेन आयेन, वोतेती शास्त्र केणो छ माता माऊली, आज आतच छ। आपणेन दिसाईनी, आज वोर कुणसो परिवार छ, काई गोतवाळ लोक छ, ये सेन देखरी छ मार माता माऊली। करण एक बेटा, पाच बेटी हेताणीन म्हणून सद्बुद्धी निर्माण झाली। माता माऊली आज घरन आवाळ छ र। पुन्हा मार घरन आयक नव भगवानेन मालम, करण हमार केरवाडीकर उत्तम महाराजेन बलाला। आणि सारो दन मिष्टान्न आणि अब ये रातभर भगवानेरो नाम, ये नगरीर नसाबी हसाबी उन बलान। ये लारत हम आत एक माता माऊलीर कार्यक्रमेन आयेते। आणि वजीन आत बला लिदे। हाई मारो नसीब छ, कुनसीब छ। आज फिटले माझे कोडे बहु दुःखाचे साकडे, कोदाटले पुढे परब्रह्म सावळे, आलिंगने संताचिया दिव्य झाली माझी काया। आज तमारो दर्शन बा। मन काई आयेनी, ये नसाबी हसाबीन हात जोडतानी। तमार पगलार हेटेर धुळेर बराबरी हेनी। पण मनेर कान करन सांभळो, भगवानेरो नाम लेर कोशिश करा। जरा विको कमी कर भाऊ येनूर, आणि बॉस दे जरा। थोडा विको कमी। दादा। आय। हॅलो। Hello. Hello. हा, येरो बी थोडा कमी। देख आप थार थार। देजो बस। काय करणार तू? तो अशा प्रकारे ती साबितेन हात जोडतो, भगवानेन प्रार्थना करा। आणि आज प्रार्थना करा भगवानेन की भगवान, हे ब्रह्मांडेरो नायक, हे माता माऊलीन, ये भगवानेर नामेरे द्वारे ती। तरुणातर तुर्या लालन लीला। नमो जगदखिल पालना मंगलमणि निदाना सजनवना चंदना आराध्य लिंगा। नमो चकोर चिच्चंद्रा आत्मा भवन नरेंद्रा श्रुती सार समुद्रा मनमत मनमता। मारी याडियो हात जोडो। मनमत मन नमो स्वभाव भजन भंजना भव कुंभ भजना विश्वधो भुवना श्री गुरुराया तुमचा अनुग्रह गणेशु जे दे आपुला सैरसु ते सरस्वती प्रवेशु बाळकायंती। जी दैविक उदार वाचा जे दे उदय सुनाभिकाराचा तेथ नवरस सुधाब्धीचा ठाव लाभो जी आपुलिया सनयची वागेश्वरी। जरी मुखिया ते अंगीकारी तेणे वाचस्पतीशी करी प्रबंध हुडा। हा दिठी वाजयावरी झळके की पद्मकारू माता पारुके। हे जीवाचिया परितुके महिषेसी एवढे जिये महिमेची करणे ते वाचा म्हणू मी कवने। काय त्या सुरव्याच्या अंगा उठणे लावी जतासे। केवती कल्पतरुवरी फुलोरा कायसेनी पावनेरु क्षीरसागरा कवन्या वाती कापुरा। श्वास द्यावे चंदना ते कायसेनी चर्चावे अमृता ते केवती रांधावे गगनावरी उवावे घडे केवी तैसे श्री गुरुचे महिमा ना कळिता कियासे साधन। हे जाणूनी नमन निवांतची केले 15.5 रजतवनी तैसी स्तुतीची ही बोलणी। उगाची माता ठेविजे चरणी हेची भले पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर भगवान भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। वीर बजरंग बली हनुमान भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। जय राम श्री राम जी जय राम, जय रघुनंदन जय सिया राम। वा वा। जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम। जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम। जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम, जय रघुनंदन जय सिया राम। वा भाई वा। जय राम श्री राम जय जय राम, जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम। वा वा। जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम, जय रघुनंदन जय सिया राम। जानकी वल्लभ राम नाम। वा वा। सुंदर माझे मेघ श्याम। जय राम श्री राम जय जय राम, जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम। ए जोडी। जय राम, जय रघुनंदन जय सिया राम। जय राम श्री राम जय जय राम, जय रघुनंदन जय सिया राम। राम नाम सेतीज मोटो छ कस दादा। वा वा। 21 स्वर्ग, सात पाताळ, धरती याडी ती मोटो भगवानेरो नाम। ज्ञानोबराय केलागो, गुरु नाम कवडा छ? ऊ केलागो गगनाहुनी वाढ नाम आहे। ओवडा भगवानेरो नाम, ओन हाका रे, ओन। हाक मारे। पांडुरंगा करू प्रथम नमन। पांडुरंगा करू प्रथम नमन। पांडुरंगा करू प्रथम नमन। पांडुरंगा करू प्रथम नमन। दुसरे चरण संताची आय, दुसरे चरण संताची आय। दुसरे चरण संताची आय। दुसरे चरण संताची आय। त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू। त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू। त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू। त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू। बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका ओ। बाबाजी सद्गुरु दास तुका। बाबाजी सद्गुरु दास तुका। हो। जेर कृपाती आई हिरो छ। वा वा। ओन हाक मारे। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया। वा। त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू। ये बेटे जको साधु संत छ रे। हाव। भारतभर तीर्थयात्रा करते ही फरिया। छक लटा घलडान जरी लियाया। हा, वा, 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 वा। तरी भगवान कती लाभेवाळो छे? ये बेटे जको देव छ, ये बेटे जको देव। करन भगवान वसे प्रकारे ती तुकोबाराय केलागो, काई केलागो तारो वर्णन करू। 101 चरणेरो अभंग, पण दी चरणेर माई भगवानेन प्रार्थना, भगवानेन प्रार्थना। कारण आपण बी ओन प्रार्थना, ओन प्रार्थना। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया। वा, वा, वा। त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका। कारण ऊज भगवान आपणे समाजेमा आयो, ऊज भगवान आपणे समाजेमा आयो। सेवा भाया ओ समाओ जेरो देव छ। सेवा भाया ओ समाओ जेरो देव। ए सेवा भाया ओ समाओ। हा। शिवा भयो महादेव देवाचा। आओ, जना कोनी तो गोदान गंगा। आओ, आओ, आओ। तार हातेर चंद्र भागा सेवा। भयो महादेव देवाचा। पोसेवाळो। महादेव देवाचा। हाओ। सेवालाल महाराज आपणो देव छेनी? आपणो समाजेरो देव छ। आपणे समाजेरो देव छ, आपणे समाजेरो देव। पेना कोनी हे तो ई चराचर। वोर हातेरो पंढरपूर सेवा। भयो महादेव देवाचा। महादेव देवाचा। आओ, निर्गुण तुझी रे निराकारी। आओ, आओ, आओ। अन रेगो ब्रह्मचारी सेवा। भयो महादेव देवाचा। पोसेवाळो। महादेव देवाचा। आओ। कसे सारू आयु? वा वा। आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया। वा। अरे, ये बंजारा समाजेर माई कती भगवान छेनी केन, ऊज भगवान, ऊज निर्गुण निराकारी आपणे समाजेमा आयो, आपणे समाजेमा आयो। ओरे हातेरो नंगारा, ओरे हातेरो नंगारा। सेवा भाया रे, हाई नंगारा तारे हातेरो छ। वा भाई वा। जगमवना हाई नंगारा। तारे हातेरो छ। आओ, पोसेवाळा रे ओ। हाय नंगारा तारे हातेरो छ। आहा। जगमवना। नंगारा तारे हातेरो छ। आओ, तू तो गेतो र वन खंडेमा। बाल गोपाल सोबत लेना। बोल, बोल। हात जोडू रे, हाई नंगारा। तारे हातेरो छ। जगमवना। हाय नंगारा तारे हातेरो छ। आओ, काळे भाटारो नंगारा लेना। वजाताणी बोलो रे गायन। हात जोडू रे। हाय नंगारा तारे हातेरो छ। आहा। हाय नंगारा तारे। हातेरो छ। आओ। सेवादास महाराजेर हातेरो ई नंगारा भाटार वजाय कजरू। हमारो काई नसीब छ, ये टिलेर नंगारा, तांबेर नंगारा वजारेचा करन, हमारो धोंडीरामजी महाराज, ये परिसरेर माई रेवाळो, सेवादास नगरेरो, वंदूर सामुती, सेवादास नामेती पारितोषिक आवच। मारे ज्ञानी हो, आज हाई जे दाडो छनी, हाई अन्नदान करो, पिसा दान करो, हाई ओ माता माऊलीर सुटका छ, माता माऊलीर सुटका छ। आज माता माऊली वोर घरे आमेली, वोरे घरे आमेली। लार सासरो आज आवगो मायरो। वा भाई वा। लार सासरो आंग रेगो रे मायरो। सासरो आंग आवगो मायरो। आहा। लार सासरो आंग आवगो मायरो। लार सासरो आज आयो रे मायरो। वा भाई वा। मार सासरू आज आवगो मायरो। लार सासरू आज आवगो मायरो। बोल, बोल। लार सासरू आज आवगो मायरो। हाओ। दादा सांभळन लो, भजनेन विषय अंतर रोज काई देखलो। वा, वा। आता मी जाईन आपुल्या मायरा। हाव। आता मी जाईन आपल्या मायरा। निरोप या संता हाती। आज मालकेरे घरेती माता माऊली ओर मायरे मा आई, ओरे मायरे मा आई। अन ओरी जे पाच बेटी छेनी, आ कामेली छेनी आता। वा, वा, वा। पाची बेटी माता माऊलीन बोलेन आईच, बोलेन। वो काई केरी रे एकेमेकेन। वा, वा। आज आत मायरेम करमेनी, मायरे मा। काई केरी दादा? वा। याडी घर रेणू तो मायरेन जाणू ए। वा भाई वा। याडी घर रेणू तो मायरेन जाणू रो। याडी घर रेणू तो मायरेन जाणू रे। आहा। माता घर रेणू तो मायरेन जाणू राव। याडी घर रेणू तो मायरेन जाणू ए। वा भाई वा। याडी घर रेणू तो मायरेन जाणू याओ। याडी घर रेणू तो मायरेन जाणू रे। माता घर रेणू तो मायरेन जाणू राव। हाओ, पाना परावाळीन फोन लगा लेणू रे। वा भाई वा। मन पोसेवाळीन फोन लगा लेणू रो। घर रेणू तो मायरेन जाणू रे। ए जोडी। माता घर रेणू तो मायरेन जाणू राव। हाओ, हा। मारी याडी घर रेणू तो मायरेन जाणू। माता माऊलीन फोन लगा लेणू। हानू केन आज बेटी ओरे आंगणे मा आई, ओरे आंगणे मा। पण याडी बोलेनी, याडी। बोले। सेन पर मेरो पाना पराए वाळी मारी याडी। मारी याडी पुना कोनी मळेवाळी। सेन पर मेरो पाना पराए वाळी ए मारी याडी ए, मारी याडी ए, पुना कोनी मळेवाळी। ओ सेना पर मेरो पाना। वाळे मारी याडी ए, मारी याडी ए, पुना कोनी मळेवाळी। आओ, संग्राम तानाजी राठोड रेना। भाई वा। सेवापुर नगरेरो छ र ओरो गाम। 21 रुपया बहुमान मारी याडी ए, मारी याडी ए, पुना कोनी मळेवाळी। सेना पर मेरो पाना पराए वाळी। मारी याडी ए, मारी याडी ए, पुना कोनी मळेवाळी। आओ। मारी याडी पुना कोनी। वा वा। कोटीती सोनो दिया तोरी दान। मळेनी मारी याडी रो एक सण। जेन झुला मा झोका हाल। मारी याडी ए, मारी याडी ए, पुना कोनी मळेवाळी। ए, सेन पर मेरो पाना। रायवाळे मारी याडी ए, मारी याडी ए, पुना कोनी मळेवाळी। ओ, पांडुरंग तानाजी, उंदूर सामत 21 रुपया, रेवाळो सेवापूर नगर। सेवापूर नगर म्हणजे हाई मायरे सरीको गाम हेतो, पण को काई मने मावगोच गोंदुरे। वा, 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 वा। तो उंदूर सामत 21 रुपया। ए चंदू, ए, वही लेन लको पिसा। हाँ, हानू बार बार डिस्टर्ब मत करो उंदू। नाही भाऊ, एवढी नाही वचन महाराज ह्या ठिकाणी काई ते थोडीशी। हाई काढन वचाव। अरे याडी, अरे याडी, पुन्हा कोण बळवाले? सेना झोळी माझो का हालाय वाळे। मारी याडी, वा। मारी याडी, पुन्हा कोण बळवाले? एक बेटा आता रे उदरेन। वा भाई वा। पाच बेटी फोन लगावा केरी तोन। फोने मा मिठो मिठो बोले वाळे मारी। याडी। आहा। याडी, पुन्हा कोण बळवाले? सेना दूधेरो पाना पराय वाळे मारी। याडी। ए। मारी याडी, पुन्हा कोण बळवाले? आहा, ओ, सारी तीरथ तीरथेर खान। वा भाई वा। उदरेगी याडी तारे पगलाम। बोल, बोल। सेन आशीर्वादे मा बचाए। वाळे मारी याडी। ए। मारी याडी, पुन्हा कोण बळवाले? सेना धीरो धीरो झोका हालाय वाळे। मारी याडी, मारी याडी, पुन्हा कोण बळवाले? आओ। सारी तीर्थेर खान जर हेणू दादा, माऊली ज्ञानोबाराय क, सकल तीर्थाची धुरे एका। जेका माता पितरे। वा, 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 वा। तयाचिया सेवेसी कीर शरीर लोन कीजिए। हाव। सजन हो, याडी बापेन समाळो कती जायेर गरज। जेर घरे मा सुखी छ बाप याडी वोरो झुपडा। वा, वा। वोरो झुपडा दिसावसी लाप माडी। जेर घरे मा सुखी छ बाप याडी वोरो झुपडा। ए! वोरो झुपडा दिसावसी लाप माडी। हा, घरे मा सुखी छ बाप याडी रे। वोरो झुपडा। आहा। झुपडा दिसावसी लाप माडी। आओ। दादा, समजरी छेनी वाते? जेर घरेम सुखी छ बाप याडी। वा, वा, वा। वोरो झुपडा दिसाव। लाप माडी। जेरे घरे मा सुखी छ बाप याडी। वोरो झुपडा। हा? वोरो झुपडा दिसावसी लाप माडी। जेर घरे मा सुखी छ बाप याडी रे। वोरो झुपडा। हा? वोरो झुपडा दिसावसी लाप माडी। आओ, जेरे घर याडी बाप रच आनंदे मा। वोरो घर दिसाव तीर्थ धामे मा। पवराती सेवा भाया आव जोडी रे वोरो। जेर घरे मा सुखी छ। काई गावण्या? आओ। दादा, जेर घरेम सुखी छ बाप याडी। वा, वा, वा। वर झुपडा जरी रो नी। हाव। मार भाव माडी छात्या, तमार भाव काई जगो, तमार त म। जेर घरेम याडी बाप आणंदेर माई छ नी। हाव। वरो घर तीर्थ धामेम तीर्थ। धाम। करा ना। असे प्रकारे ती याडी बापेर सेवा करलो रे, कती जायेर गरज। याडी बापे सरी देवता दनियाम धुंडे तो लाभेवाळ। आज आता मायरे मा मेली छ। हाव। इरणार मंडपेर माई छ रे। हा। आवडा राजधानीम छ। पण भेने पाच भेने हेन केरी भिया। हा। आज आत हमनेन करमेनी। सासरेम दुःख छ र मायरे मा सुख छ। मार मायरेरो पतो केदनी रे राम। मारे मायरेरो पतो। दुखे जानी रो राम। दादा रे मा दुखाचो, काय रे मा दुखाचा। आहा। मारे मायरेरो पादो खेदानी रे राम। आहा। मारे मायरेरो पादो। वा रे जोडी। खेदानी रे राम। ए सासरे मा दुख छ र, मायरे मा सुख छ। अरे मायरेरो पादो खेदानी रे राम। आहा। अरे मायरेरो पादो। वा रे जोडी। खेदानी रे राम। आओ। संसार दुःख मूळ। वा। चौकडे विंगळ विश्रांती नाही कोठे। रात्रन दिवस तळमळ भिया। वा, वा, वा। मार मायरेर माय आज कर्मेनी जारोच रे। हाव। मारो मायरो कत छ, मारो मायरो। अनो पाच जणी काई केलंय कच घरती आऊ थोडा। हाव। आज मायरेन जायेर छ, मायरेन। जायेर छ। चालो जावा ओ सासरेती मायरेन रे। वा, वा, वा। चालो जावा ओ। सासरेती मायरेन रे। चालो। जावा ओ सासरेती मायरेन रे। चालो जावा ओ सासरेती मायरेन रे। हा, हा। हाओ, शंकर नगर मारो मायरो। मारे याडीरो फोटो देखेरो चालो। हा, चालो, चालो। मारे भाईरो आयो मन फोन। माता मावलीरो शेवटेरो दन चालो। आहा। हा। आता मी जाईन आपुल्या मायरा। वा, वा। ये विचारेती आवगी रे। हाव। आवगी। पण याडी दिसायनी। दिसायनी। घरेम बाप छेनी। छेनी। दादा रे। वा। भियान केलाग, भिया, मायरेम कर्मेनी जारो छ। हाव। मारी याडी वो भोजाईरी चारी वडी तेन भोजाईन बोला, भोजाईन। बोल। काई केरी दादा? हा। या तू तू बडी म तोरी। वा भाई वा। या तू तू बडी म तोरी ओ। बडी म तोरी। ए? हे माता तो तो बडी म तोरी ओ। आओ। याडी छेनी रे। हा। भोजाईन केरी या। हाव। तू तुंबडी म तोरी म। तोरी। या तू तू बडी म तोरी। वा भाई वा। या तू तू बडी म तोरी ओ। तू बडी म तोरी। ए जोडी। या तू तू बडी म तोरी ओ। या म विरेळान देखन रोरी। वा भाई वा। या म विरेळान देखन रोरी ओ। तू तू बडी म तोरी। आहा। हे माता तू तू बडी म तोरी ओ। हाओ। असे प्रकारेती या म विरळान देखन रोरी। वा, या म मार भोजाईन देखन रोरी। हाव। भेने बोला, भेने जा। बोल। दोई हात जोडू रे तोन विधी। ए मा माउर गडासी का रे बा बेटो। दुनिया पोसेवाळ। दोई हात जोडू रे विधी। लाखे ओळा। ये नगरीरेसी का रे बा बेटो। दुनिया पोसेवाळ। ए घडी घडी ती मारो जार तोन विधी। लाखे ओळा। ए पोरा गडासी का रे बा बेटो। दुनिया पोसेवाळ। आहो। दादा, जर चूक होणं तो माफी मांगू छु। आन साबित नसाबी असाबीन माफी मांगन मारो भजनेन पूर्णात विराम।